प्यार करे भतार दोहरा दोहरा के। नमस्कार, हम रोशन कुमार पांडे। तो स्वागत बा आपके हमार चैनल बतकही अड्डा में। तो आज हम बात करे वाला बानी एगो गायक जेकर नाम बा बुलेट राजा। जी हाँ, ये उहे बुलेट राजा हवे जे अपन भारी भरकम नाम के साथे साथे अब भारी भरकम भोजपुरी में अश्लीलता पैदा करे खातिर बुलेट नाम रखले बाड़े। प्यार करे भतार दोहरा दोहरा के। अगर आप हमारे चैनल पे नया बानी तो धोए वाला चैनल के सब्सक्राइब कर ली, ताकि रोज़ आप भी हमारा संगे संगे अश्लीलता के ख़त्म करे खातिर ये सब छुछुंदर गायक के धोई। तो आई शुरू कल जाओ। हंगा में मोछी देखनी, मोछी तो जींसों में हो सकेला ना। बोलिए मोछी देखे के होई तो हम दे सकेनी। घरे कोनो मर्दाना नहीं खसन का कि जीनिस में ना देखल कुल थपड़ी पीटा ना बड़ा सन। ओइजो मोछ देख ली तो ओइजो एगो गाना बना दी ना। मने गलती कहले हो खब तो बोली है बुलेट राजा नाम रख ले बड़े, ठीक बा। जैसे बुलेट फाटल भड़ा भड़ा आवाज़ करेले वैसे ही तो साला भड़ा भड़ा गा के हगत अरे गाना नहीं के गावत हगत अरे समाज में अश्लीलता हगत अरे। तो इनकर दूसरा गाना सुने के मिलल है कि पातर चाहे मोट घोटना पड़ेगा, अमन होखे आ चाहे ना पहले राती लौटना पड़ेगा। महना कहरे चाहे नहीं तो लोटे के परी, तो पातर होके चाहे मोट सखी घोटे के परी। लोटे हो का ना। तो गायक बने खातिर इहो कुल कैले बड़े का। म्यूजिक डायरेक्टर के संगे, कंपनी प्रोड्यूसर के संगे, राइटर के संगे तो लोट लोट के अपना एक्सपीरियंस बता रहे हो। देखिए कैसे लोट रहा है। तो हम बस उतने कहब कि सुधर जो, कहे से कि अब हाथ जोड़ के ना हाथ तोड़ के समझावे के बा। और आप सबसे भी निवेदन बा कि एकर गाना, इस ससुरा के गाना जहाँ भी देखी ओकरा के रिपोर्ट करी, चैनल के रिपोर्ट करी। और भोजपुरी के जैसे लाजवाब पहले रहला वैसे ही बने में अपन मदद करी। तो धन्यवाद। हम चलतनी, फिर मिलब नया वीडियो के साथ। हर हर महादेव।